Oh, no, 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 no. देखी He tried it. देखी है लाट साहब लोग के अभी सुतलैया न धले अरे सुतल हमारे घर बाबू अरे जगवा हो कुछ काम धला हो कहाँ से हमारा माथे मढ़ा गुल सन दूनो गंगो घरवा के देख के तरी सीखित सन अरे सुनो तला हो हमारा के साज दिहसन बताई है उम्र में हम हाथ ठेठावतनी आ हेहनी के बुझाता कि का जने नाच देखे गई हसन कि कहाँ गई अरे जागा हो बबुआ माने हे तोरी करबा लोग तो क दिन हम जियब का हाला कइले बड़ो हैं सुतना देबो का हमनी के हम तबाह कइले बानी तब के तबा कइले कब हेनी ले खुदा तब कब होनी ले खुदा तब अपना है खोपड़िया में है गोबर घोरल बा तो गौओ घरवा के देख के तो बुझेला कि कहाँ से कहाँ चल गइल सब कोई के काम आगा आगा भागल चाहता चलता तू लोग पीछा घिंचल रहता कुली कमय का जाने हमनी के नाश क के ध देबो जान लो हमनी के सुते त कितना बढ़िया से सुते रह जा हैं अरे तू तो सुधरबे ना करबा हे फद गोबरा के कहनी है कि एक कहल मत करते तो कम से कम सुधर तो का सुधरी जब बड़ भाई सुधरते नहीं है तो हम कौन चीज सुधरी कितना बढ़िया से सुते रह का जाने कहीं से एगो विपत आया अच्छा तो सुतले से तारा लोग का काम चल जाइनु तो हम कहत ना अब ऐसे ना हम बोलो ये जा ना होने झूठो के हाला कर लो बिना देखत नहीं नु काम के लइकन के हमारे के हम जाई आखा ले बोलो ठूस के पेटवा में कहां से आई पेटवा में हुरे के कहां से आई था नहीं सुतता कहत नहीं नु अपन काम चेता सन सुनो सन हमारा बजा छोड़ो सन हमारा जिंदगी कोनो भरोसा नहीं थे अब तोहनी के देखे के बाद तोहनी के कैसे घर चलाइबो सन का करबो सन अब तोहनी के जाला सन बाबूजी सूत लेबे द अभी सूते खाए के उम्र बा जन लो सुतल के मार अभी अटरिया बहल निकल जा जी सुना ना लायक हमारा के साज के ध दियो तेज हो भैया भैया हम तो बैठे करो एक और बियाह क द ई सुधरी जाई अच्छा तू बियाह करब तो सुधरी बियाह करब तबे सुधरी आ तब फेन तहार करक बरिनु माने ओकर क देब त तोहरो न कर पहिले बड़ भाई के करब तबे न छोट भाई के होई हां हम तो बुझते बानी साई गोटी तोहनी के साई गोटी नहीं खी एही हमर मोछ झरी गइल इहे कुल देखत आ हम तोहनी के साई गोटी नहीं खीची ना त एकर एके उपाय बा एकर बियाह हमरा के सुते ना दे जा नजर के सामने फट मत बाबू हमारे बाबू नजर के सामने फट कहत राई से कहला पर कहला का कहत रे ओकर बियाह क द उ सुधरी जाई ओकर एके उपाय बा दोसर उपाय नहीं खे ओकर बियाह कर दी हां बियाह क द हमरो तो यह बुझाता है हाँ। अब तोहनी के जले माथे मौर ना चढ़िनु आ एथी में लौर ना होई तले तोहनी के सुधर वाला बड़ा से ना तो रह को आदमी पूछता ना है हम ओहो क के अब तोहनी के वैसे ही सुधरबे करबसन हम बुझ गइनी ऐसे ना सुधरबसन तोहनी के कने बाबू का ह अरे मत चलो ना तनी काम धाम करे के बा बहरिया कैसन काम कैसन काम हाँ? ओने बहरी कुल कपड़ा पड़ल बा बाबूजी के हमारा उ छोटका भैया के हम काम करके दिए बनी का घर में आ किचन में कुल बर्तन साफ करे के बाबू तू का करे बड़ू बाबूजी हमर खोज के ले बड़ू काहे खातिर तारा बाबूजी हमें काहे का तिलक दिला बड़न काम करे खातिर कि जाके घरे हो जा काम करत रहिया दिन भर नौकरानी बन रहिया तो तिलक देले बड़ू तो काम धाम ना ना, करू काम तारा ना के बैठ कैसे अगरबत्ती हम देखाई रोज ना जाई रहो खाना बनाई अरे हमर धनिया चलो मान जा ना चलो काम करे के बैठ न जाई रहो बनाइए बर्तन तन सब धो दे में तो जब हमार मेहरान बिया का भइल जाई का तो खाना का बनी माने हम काम करे जाई नु तो का बोल का दिन त खिया जाई में आ तू आई बड़ू महारानी लेकर घर में बैठे हां तो का करी बैठना त माई बाबू कुछ संस्कार नहीं के देले कि कहीं माई बाबू देले बन संस्कार ससुराल में जाई त काम धाम कोई जाला माई बाबू संस्कार देले बन जाई रहोगा
तो हम काम करब आते घर में बैठबे हाँ जाई बनाई जाई आओ तनी जाई बनाई जाई हाँ तो आदत हमरा ठीक नहीं लागत सब हम अरे जाई नहीं हाला मत करी जाई बनाई ठीक नु हाँ ठीक बा जाई आओ तनी जाई ठीक बा महारानी बन रहत और अच्छा हम आवत नहीं अभी लगने हाँ ठीक बा जाई ससुरा मेहरानू वैसन मिलन बिया न कि हमारा एकदम दिमाग खराब हो गया बुझाते नहीं कि भैया हम का करी सब काम वाला रहता कि हमरे करे पड़ी घर ना साफ करत या घर साफ करत या ना दीवार साफ करत या ना दलान साफ करत या स्कूल बुढ़ावा बाबू हमार करो ले कुल सब ओकरे करावता का बढ़िया के हम सुतत रही का बढ़िया के घूमत रही हमारे बहुत छोटका भैया बा नु तो ससुरा सबसे एकदम गधा हो गइल बा एकदम बिगड़ गइल बा सब काम करे करावल हमरा के एकदम बुझाता कि घर में एकदम ताला लेखा मरवा के रखा होता बीबी भी अरे अभी का घर में रहिसा फिर ते आके हेजा बैठले का करी घर में गर्मी लागत था के बारी बैठ नहीं का करी घरवा में हां अब कह के कोई नहीं हो कि ते काम करी है लेकिन तोरा आवत ही कहानी ने क्या होता एकदम नहीं तोरा कान में सुनाइला हो आवत हैं चली आवत नहीं आओ तनी कब ते आइबे कब हम जाई हमरा कुछ समझे में नहीं के आओ पता नहीं सब काम है कह देनी सब काम हम काम करी ना तो का करम तारा हम बोले ले बनी बाबू हमार बियाह को के लिए बड़न हेजिया घर में हम काम करी कुल हम बनाइबे तो का करम खाना बनाइबे रोगन बना सकी ना घर जाई हम जाई किचन में खाना बनावे आ बर्तन धोवे आते बैठ के हेजिया अथी करबे कथा कइबे सुनी 10 लाख रुपया हो नगद गिनाइल ऊपर से एगो बलोरो दियाइल नहीं खाना बनाइम त करब का भइल बिया हमर करब का करम बोली अरे तो हम खाना बनाई रे बाबूजी पैसा ही नहीं देले बमान गाड़ी देले बन काहे खाती गाड़ी दले बहुत तू आइल तारा को अगरबत्ती दिखाई भेजा मेहरान ओइसन मिल गया बाबूजी हमार खोज देल बन ओइसन भइस हमरा खातिर दी पर कुछ बुझाते नहीं के साला बर्तन पड़ल बा हता ना कुछ धोवे के बा बताओ ना भाई ओइसन मेहरान मिल गया कि कुल बर्तन हमरा धोवे का पड़ता सब घर के काम धाम करे के पड़ता वो भैंसिया के तो हम बताइए करब जहिया बताइए कौन बाबूजी हमार करवा हमारे एकदम भैया मिजाज एकदम बात में आ गया अच्छा जो हम किस्मत में होला तो होला जिंदगी में सुख दुख सब आवत रहेला सब काम करे के पड़ला जिंदगी में लेकिन बाबू हमारा ऐसा बावन हो तो भैंसिया के कहत तो कुछ ओकरा बुझात है नहीं थे दिन बस तो रहती है चलो बर्तन धोवाइए उलट धोइए नहीं एगो दीपक फटा एगो दीपक खड़ा रहता क्या करबो भैया बड़ा जिंदगी में कष्ट बनी ये वो काम हमारे फसले बा तो भैंसिया कीना चाहे कि कोनो काम धाम करी ओकर बाबू तिलक दे देल बड़न तो ज्यादा हुए कि हो गया आटा कूला करे के बा पहले अस्कतो रह मेहर मौगो हो गुला का खाने से तैयार हो गए हैं हम दहनी हम हटा कूला करे के बा माने तोरा आवल जरूरत है हमरे कामों में तो काहे बीच में पड़ रहला हमरा ये ना बुझाला मन तारा काम में हम दखल दे देनी हम जोन काम करती थे कोनो काम में हमरा एकदम दखल दे तड़े हम दखल कौसी देनी माने हमरा कूला करे के बा तारा लौकता कि ना कि हम धोता होतनी तो माने ते पूरा करबे आके हम ही काम करी कर तारा करही के बा रही के बाद ते जवन करा कर ये तू करबे करब धो जातनी अभी हता ना कपड़ा पड़ल बा ससुरा कोकरो नहीं के बुझात कि भाई जोरे अपना मेहनत करवाई हैं बाबूजी हमर बाबू न एकदम पगलाए के हमरा का जी खुद नहीं बोलबू त मुंह पे पनिया फेंक दे जान काहे पनिया फेंक दे जानलू कि ना काहे पनिया फेंक दे ए भैंसिया घर में खासा सुत रहो तो का करी काहे का बाबू बिया लेबन काहे के पैसा देलेबन पैसा लेके ना बुझाई रहे तो पैसा हम एथी में कइले बनी रे पैसा लेके बड़ी ना बुझाई रहे खासा पटर पटर बोलत हवे धोई चुपचाप जाता नहीं हां धोई चुपचाप हां धोई ज्यादा मत बोली औसन मेहरानू हमरा मिल गुल बिया नु कुछ बुझाते नहीं कि हम का करी अच्छा घबड़ो मत तोरा पैसा के घमंड बा तोर बाबू पैसा देले बवन बाप हमार तो वैसा मिल गुल बटुए कि साला सब करम करवा दिए उम्र में का बढ़िया के पहले सुतत रही का करबो भैया इतना जिंदगी में कष्ट बा नहीं बुढ़वा बाप हमार जौन करावे भाई हमार जौन काम करवावे हमारा लिए करम करवा दी हसन यही उम्र में हमारा ले अब साला बाबू के पड़ल बा हतना मौगियों के पड़ल बा तो भैंसिया तो ऐसे ही जाके खा पी के सुतल हुई
भइयो के पड़ल उहो आवता दतगन हिलावत है से इनके बुझात कि कल चलवा दी पानी चलवा दी आ तनी धोवा दी दतगन हिलावत आवत हम ससुर जाए जब जौन काम करावत भैंसिया के का जाने पसंद पड़ी कि ना कपड़ा धोवल। देख तेरे संसार की हालत क्या हो गया भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गया भगवान, मेरा बेटा है नादान, मेरा बेटा है नादान। काय बाबू ओ घरी तो ऐस करत रह, अब काहे गैस निकले लागल, अब ना सुतबल दुनो भाई टांगरा पसार के। तू केने से आगू लड़ा हो एगो मलामत हम ऐनी या गोइनी करब में हरी के गुलाम, यह तो हम चाहत रही कि टांगरा पसार के सूतल तहरा लोग के गाड़ी में निकलो। जवन तू करवावा बुढ़वा बाप हमारा ले जन लो ये तू चाहते रहो कि हमारा लड़का मेहरानू के करम उठावो, जवन करवावा तू हमारा ले बिया करेला पैसा के लालच में काम करवावे लगलो। नमस्कार। नमस्कार। अच्छा, आप तमाम भोजपुरिया भाई लोग के हम पौलगी करतनी और साथ ही हम ये उम्मीद करतनी कि रउआ सबके ई वीडियो पसंद आइल होई। ये हमार दूगो बेटा थोड़ा देहचोर निकल गई रहा लोग, ये लोग के सुधारे खातिर हम शादी ब्याह कर देनी है। अब तो कपारे पड़ल है तो कैसन बर्तन मांजता लोग, कपड़ा धोता लोग। नयका पीढ़ी के हम यह कहल चाहब कि अपना गार्जियन के कहल तू लोग कर, ऐसे देहचोर मत बनो लोग। जनता जनार्दन से यह कहब कि हमरा वीडियो के कॉमेडी के रउआ सब लाइक करी जा, सब्सक्राइब करी जा, अधिक से अधिक संख्या में एकरा के शेयर करी जा, बटुए बेल आइकन घंटी के दबाई जा, कमेंट करब जा जरूर। जय भोजपुरिया। जय जय।